आप मन देख सकथव, ये हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक खेल हे। ये ह एक नारी प्रथा खेल हरय संगवारी हो। ये खेल ल संगवारी हो बचपन से खेलत आवत हन, अउ एला हर उम्र के लोगन मन खेल सकथे। संगवारी हो, जय जोहार, मैं आप मन के डोमा निशा डेविल, अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। संगवारी हो, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी मन ला सुग्घर आप मन ला दिखाए के बूता करथन। त आवा संगवारी हो, आज के हमर विषय हरय हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक खेलकूद, जेन खेल ला कहिथे संगवारी हो चूड़ी बिनौल। अउ ये चूड़ी बिनौल के बारे म सुग्घर हमर दू झन छोटे-छोटे हमर बहिनी मन आहे, ओखर से जानबो। अउ ये खेल ला संगवारी हो बचपन से खेलत आवत हन, अउ एमा कोई उम्र के कोई सीमा नइ रहय, एला हर उम्र के लोगन मन खेल सकथे। अउ साथ म संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हौं, ये जेन चूड़ी बिनौल हे, ये ह एक नारी प्रथा खेल हरय संगवारी हो। तो आवा संगवारी हो, गोठ बात के जेन सिलसिला हे, ओला शुरुआत करथौं अउ जानथन हमर बहिनी मन से। तो छोटी, आप मन के नाम का हे? मोर नाम मीरा साहू हे। मीरा साहू। तोर नाम छोटी? मोर नाम झलक साहू हे। झलक साहू ना। तो कतका पढ़थस, कौन सा क्लास में पढ़थस? मैं ह पाँचवीं क्लास पढ़थौं। पाँचवीं क्लास में पढ़थस? तैं ह? मैं ह सातवीं कक्षा में पढ़थौं। तो आज कैसे स्कूल नहीं गए? छुट्टी। छुट्टी हे? तोर छुट्टी? मोरो छुट्टी हे आज। छुट्टी हे? भात वात खाए ते नहीं खाए? का साग खाए? हमर घर मसूर आलू। मसूर आलू? खट्टा मा? हाँ। हाँ, तोर घर? नहीं गा, मसाला मा। मसाला मा? ठीक। तोर घर? मोर घर मसूर आलू। मसूर आलू। तो दोनों झन एके बहिनी हो का? हाँ। अरे। तो संगवारी हो, ये रहिस हे गोठ बात के, हंसी मजाक में गोठ बात चलत रहिस हे। त छोटी, आप मन ह ये जेन खेल खेलत हव, वो कौन सा खेल हे? ए खेल ह चूड़ी बिनौल हे। कैसे टाइप खेलथे, ओला खेल के दिखाओ ना। ए खेलत हव। त संगवारी हो, आप मन देख सकथव, ये हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक खेल हे, जेन ला चूड़ी बिनौल कहिथे। आप मन देख सकथव, छोटी ह अपन हाथ म ऐसे करके रखिस हे, फिर एक ठो उंगली म अपन एक ठो ये चूड़ी हे, ओला रखे रहिस हे। अब शायद हिल गे रहिस का छोटी? हाँ। कैसे टाइप वो ह अब खेलत, अब तेला बता न थोड़ा। मोर डोल गिस हे, मैं खेलत रहेंव त तब ओखर आइस। मतलब ओखर पारी अब। तब वो कैसे टाइप करही फिर वो? वैसने चूहू खेल। कैसे टाइप बिनही? मैं एला बताहूँ त एहा ऐसे उंगली में पकड़ही, फिर इमन ला बिन देला हे। मतलब तैं एक ठो ल बताबे, एला मतलब बचा ऐसे करके। त संगवारी हो, बड़ सुग्घर अच्छा खेल हे। आप मन देख सकत हव, एमा एक ठो उंगली म एक ठो चूड़ी ला, जेन चूड़ी ल ते बता रहे तेने चूड़ी नहीं? हाँ। वही चूड़ी हरे ना? हाँ। त संगवारी हो, देख सकथव आप मन ह कि एक ठो चूड़ी ल बचा के पूरा बिनत हे, अउ जैसे कि हिल जथे त तोर पारी आही। वो देख ठन बचे हे, गए होगे। त गए होगे कहा संगवारी हो, ये प्रकार ले ये खेल ला खेलथे संगवारी हो। त छोटी, आप मन बताहू कि जैसे कि जेन ये हार जीत होही, वो कैसे टाइप होही, तेला बताओ थोड़ा। ए, जैसे कि हमन खेलत हन, त ओह एला दिस, ऐसे ऐसे बिने हन, त फिर ए डोल गिस हे, तब ओला दे हन। तब वो खेलही। हाँ। तैं खेल के बता छोटी। हाँ। त संगवारी हो, ये छोटी ह एला बतावत हे। हाँ, उही ल बताएस, चलो दबा के रखे रही ओमा। ओखर बाद? ओखर बाद वो खेलही। हाँ, कैसे टाइप खेलही वो? इमन सब्बो चूड़ी ल बिनही। का हो गया है? गिरिस ए त? फाउल, मतलब एखर गए होगे। गए होगे। तो संगवारी हो, ये प्रकार ले ये खेल ला, चूड़ी बिनौल ला खेलथे। अउ आप मन ला बताना चाहत हौं संगवारी हो, ये खेल म आप मन ला बताए भी हौं पहिली कि एमा कोई उम्र के सीमा नहीं रहय। अउ ये खेल ह एक नारी प्रथा खेल हे संगवारी हो। एमा लड़की मन ज़्यादातर ये खेल ला खेलथे। अउ संगवारी हो, आप मन ला कहना चाहत हौं कि आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी ला सुग्घर आप मन जानव, समझव। तो संगवारी हो, आप मन के बीच म फिर से नवा वीडियो अउ साथ म नवा विषय के साथ में आप मन से फिर मिलथौं। संगवारी हो, आप मन से लेवत हौं विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।